चल जा कुड़ियो किधर मैच लाई पी जे तुम शर्म नहीं आती कुड़ियां मैच नहीं खेडदियां अब्बा ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਹੁਣ ਤਾਂ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਟੀਮ 'ਚ ਵੀ ਕੁੜੀਆਂ ਖੇਡਦੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ ਓਏ ਉੱਥੇ ਹੁੰਦਾ ਹੋਏਗਾ ਇੱਥੇ ਪਿੰਡਾਂ ਥਾਵਾਂ 'ਚ ਕੁੜੀਆਂ ਕ੍ਰਿਕਟ ਨਹੀਂ ਖੇਡਦੀਆਂ ਅੱਪਾ ਕੁੜੀਆਂ ਹਰ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦੀਆਂ ਟ੍ਰੈਫਿਕ ਪੁਲਿਸ 'ਚ ਵੀ ਲੱਗ ਸਕਦੀਆਂ ਨੇ ਲੇਡੀਜ਼ ਪੁਲਿਸ 'ਚ ਵੀ ਲੱਗ ਸਕਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਕ੍ਰਿਕਟ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਖੇਡ ਸਕਦੀ ਕ੍ਰਿਕਟ ਵੀ ਖੇਡ ਸਕਦੀਆਂ ਨੇ ਚਮਕੋ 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 ਤੇਰੀ ਉਮਰ ਹੁਣ क्रिकेट खेडन दी नहीं और तेरी उम्र शादी दी हो गई है मैं तेरी शादी कर देवां ते तू अपने घर दी हो जावे ते तू जड़ी है ना दबलीए अपना घर छड़ के ते इत्थे आ जांदी है पहले अपनी दीन तो समझा मैं भी तेरे प्यो नाल कर लाना गल समझे ना ओ चमको चमको मेरी गल सुन क्रिकेट खेडन दी तेरी उम्र नहीं और तेरी उम्र हो गई है शादी ब्याह दी समझ आई ना ते ओ ओदी की कहंदे ने मास्टर ते ओदा प्यो तेरा निकाह होया दा शादी दी डेट लेने आ रहे ने जा जा के मुंह तो तैयार हो अब्बा मैं कोई नहीं ब्याह कराना जल्दी आ खेडिए आओ नी मेरी टीम दे बंदे आ जाओ आ जल्दी चल आ की करा इस कुड़ी दा इको ती सी ते मेरे लाड़ प्यार नाल विगड़ गई है समझ नहीं आंदी मेनू एदी अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बोला भरा की हाल चाल ठीक है शुक्र है अल्लाह दा आ पुत्र की हाल तेरा बैठ बैठ आ जाओ बैठ बच्चियां खेल तुमको ते अजे भी जरा न्याणे वाले काम करदी रही चली जी ना वे अच्छा खुशिया हां मैं तेरे को आया तेन पता है हाँ, कि हाँ। बचपन ची चमको दा ते एदा निकाह करता बिल्कुल बिल्कुल मैंने याद है ते हुन माशाल्लाह ए मास्टर लग गया 85,000 रुपया तनख्वाह ले रहे माशाल्लाह माशाल्लाह ठीक है मैं हुन चाहना है एक महीने दे अंदर अंदर जड़े ना एदी शादी कर दईए चाहना तो मैं भी यही हां हाँ। कि जल्द अपनी धी दा फर्ज अदा करा हाँ तो फिर बस एक महीने के कमलियो बस करो असी आए बैठे हैं कोई शर्म करो हाले तक दी ओ बचपना नहीं जा रहा मेरी धी दा खुशिया माशाल्लाह हुन जड़ा ना माकूल तनख्वाह छोटी मोटी गड्डी भी ਲਈ ਫਿਰਦਾ ਆ सॉरी ओने में छक्का मारा ते गेंदा नु ਵੱਜ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਹੈਲਮਟ ਪਾ ਕੇ ਆਣਾ चलो पार्टी देख ले चलो चलो बस अजे बचपन है ना ओदा तेरियां सारियां गल्लां ठीक ने पर गल वे ओ चमको कहंदी मैं हाली ब्याह नहीं करना दस मैं की आखा ओ वीरे तुमको ने आप फैसला करना है वो फैसला करना तू करना है तू देने चमको को आप बड़ी है वो कोई ओ यार तुझे पता मेरी कोई कोई है मैं नहीं करा मैं जबरदस्ती नहीं कर ओ बस नहीं कर के मेहमान आए थे कोई चाय पानी का बंदोबस्त करो ख्याल कर मास्टर साहब तुसी अच्छा मैं हुन छक्का नहीं मारिया सी और डबली ने मारिया सी चल नी माफी मांग मैं मांग लेंदी सॉरी रख दे बाल्टी उन्होंने बस कर दी क्रिकेट दी रख दे चमको इधर मेरी गल सुन इधर आ आई अब्बा जी तुसी सारे इधर आ जाओ इधर ले ਇੱਥੇ ਬਹਿ ਜਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੇਰਾ ਨਿਕਾਹ ਹੋਇਆ ਹੈ ਅੱਛਾ ਗੱਲ ਸੁਣੋ ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਦੀ ਤਰੀਕ ਮੰਗਦੇ ਪਏ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ 15 ਤਰੀਕ ਨੂੰ ਤੇ 19 ਤਰੀਕ ਨੂੰ ਦੱਸ ਹੁਣ ਕੀ ਆਖਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ 15 ਤਾਰੀਖ ਤੇ 19 ਤਾਰੀਖ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਸਮਝੀ ਪੁੱਤਰ ਸਾਡੇ ਕਹਿਣ ਦਾ ਮਕਸਦ ਇਹ ਆ ਜਿਸ ਦਿਨ ਬਾਰਾਤ ਲੈ ਕੇ ਆਣੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਚੰਦ ਦੀ 15 ਤਾਰੀਖ ਠੀਕ ਹੈ ਜਾਂ 19 ਤਾਰੀਖ ਠੀਕ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਵਿਆਹ ਦੀ ਮੈਂ ਤੇ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕਰਾਣਾ ਤੇ ਖਾਸ ਤੋਂ ਨਾ ਇਸ ਟਿੱਡੇ ਨਾਲ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਾਣਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਆਈ ਹੇਟ ਕ੍ਰਿਕਟ ਓ ਮਿਸਟਰ ਆਈ ਲਵ ਕ੍ਰਿਕਟ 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 ਉੱਚਾ ਬੋਲੋ ਆਈ ਲਵ ਕ੍ਰਿਕਟ ਆਈ ਲਵ ਕ੍ਰਿਕਟ ਅੱਛਾ ਖੁਸ਼ੀਆ ਹੁਣ ਦੱਸ ਕਿਹੜੀ ਤਾਰੀਖ ਰੱਖੀ ਹੈ ਯਾਰ ਇਹ ਤੇ ਚਮਕੋ ਨੇ ਦੱਸਣਾ ਨਾ ਵੀ
ਉਹ ਸ਼ਾਦੀ ਕਿਹੜੀ ਤਰੀਕ ਨੂੰ ਕਰ ਦਈਏ ਕਿ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਹੁਣ ਕੀ ਕਹਿ ਸਕਦਾ यार एक तो मैं तेरे तो हैरान हाँ, चमको वड्डी है तू बड़ा है, ਯਾਰੋ ਮੇਰੀ ਇੱਕੋ ਧੀ ਤੇ ਮੇਰੀ ਲਾਡਲੀ ਧੀ ਏ वो तो फिर इनकार कर रही है। ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੀ ਗੱਲ ਠੁਕਰਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਮਕੋ ਤੋਂ, ਚਮਕੋ ਦੱਸ ਕਿਹੜਾ ਦਿਨ ਠੀਕ ਹੈ ਸ਼ਾਦੀ ਦਾ, ਇਹ ਬਰਾਤ ਲੈ ਕੇ ਆਣ। चमको धी मैं तेरा चाचा लगदा रिश्ते दे विच, अगर देखिया जावे ते ਉਹਦਾ ਵੱਡਾ ਭਰਾ ਆ ਮੈਂ। ਤੁਹਾਡਾ ਦੋਵਾਂ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਬਚਪਨ ਚ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਤੁਹਾਡਾ ਨਿਕਾਹ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਬਕਾਇਦਾ। ਹੁਣ ਤੇ ਅਸੀਂ ਸਿਰਫ ਰੁਖਸਤੀ ਦਾ ਪੁੱਛਦੇ ਪਏ ਆ ਬਈ 15 ਨੂੰ ਕਰੀਏ ਜਾਂ 19 ਤਾਰੀਖ ਨੂੰ ਕਰੀਏ। ਚਾਚਾ ਮੈਂ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕਰਾਣਾ। ਜਦੋਂ ਨਿਕਾਹ ਕੀਤਾ ਮੈਂ ਨਾ ਸਮਝ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੀ। ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਉਹ ਜੋ ਮੈਨੂੰ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਐਵੇਂ ਜਿਹਾ। ਚਲੋ ਨਹੀਂ, ਚਲੋ ਆ ਮੁੰਡਿਓ ਖੇਡੀਏ। ਹਾਂ ਚਲੋ ਚਮਕੋ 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 ਹੁਣ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਦੱਸ ਯਾਰ ਕੀ ਕਰਨਾ ਦੱਸ। ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਸਕਦਾ, ਉਹ ਜਦੋਂ ਚਮਕੋ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਤੇ ਨਹੀਂ ਨਾ ਕਰ ਸਕਦਾ। ਇਹ ਤੇ ਖੁਸ਼ੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਾ ਹੋਈ, ਘਰ ਵਾਲੇ ਸਾਡੇ ਪਿੱਛੇ ਬੜੇ ਇੰਤਜ਼ਾਰ ਚ ਬੈਠੇ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਦਿਨ ਲੈਣ ਲਈ ਆਏ ਆ, ਤੇ ਤੂੰ ਹੁਣ ਬੇਬਸ ਹੋ ਕੇ ਉਹਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਐਵੇਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਰਿਹਾ। ਕੋਈ ਯਾਰ ਇਨਸਾਨੀਅਤ ਤੇ ਨਹੀਂ ਗੀ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਅਸੀਂ ਦੋਵਾਂ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਉਹਦਾ ਬਚਪਨ ਚ ਨਿਕਾਹ ਕਰ ਦਿੱਤਾ, ਇਹਦੇ ਚ ਹੁਣ ਉਹਦਾ ਕਸੂਰ ਨਹੀਂ। ਹੁਣ ਉਹ ਇਹਨੂੰ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਤੇ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਕਰਾਂ। अस्सलाम वालेकुम। ਵਾਲੇਕੁਮ ਸਲਾਮ। ਓ ਜੀ ਕੀ ਹਾਲ ਹੈ? ਬੈਠੋ। ਠੀਕ ਹੋ? अरे खाड़े ਖੁਸ਼ੀ ਇਹ ਕੌਣ ਨੇ? ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਬੁਲਾਇਆ ਹੈ। खुशियाँ क्या हाल है? तबीयत से ठीक है? ਸ਼ੁਕਰ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ। ਪੁੱਤਰ ਤੁਸੀਂ ਸੁਣਾਓ, ਠੀਕ ਹੋ? बस ठीक ठाक चाचा। खुशियाँ हुन सारे वास्ते के हुक्म है? मैं अब्बे को तोड़ घेना या ते को तो पता है अब्बे दी जबान दा मसला है, हाँ। बोल नहीं सकदा। हुन हुक्म कर सारे वास्ते। ਕੀ ਹੁਕਮ ਕਰਾਂ ਮੈਂ? चाचा खुशियाँ ओ जेड़े पर साकू सदे ही चमको दे रिश्ते वास्ते ओ हुंदा हुन निकाह पा मेरे नाल ते शादी करके दे अब्बा तां वास्ते तोड़ आया बैठे। ਗੱਲ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਮੇਰਾ ਭਤੀਜਾ ਹੈ ਤੇ ਇਹ ਮੇਰਾ ਭਰਾ ਹੈ, ਤੇ ਅਸੀਂ ਦੋਵਾਂ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਚਮਕੋ ਤੇ ਇਹ ਮਾਸਟਰ ਦਾ ਬਚਪਨ 'ਚ ਨਿਕਾਹ ਕਰਤਾ ਸੀ, हैं ਤੇ ਹੁਣ ਚਮਕੋ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਇਨਕਾਰ ਕੀਤੀ ਬੈਠੀ ਏ। ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਦੇ ਦਿਨ ਲੈਣ ਆਏ ਬੈਠੇ ਨੇ, ਚਮਕੋ ਇਨਕਾਰ ਕੀਤੀ ਪਈ ਏ। ਦੱਸੋ ਹੁਣ ਕੀ ਕਰਾਂ? ओ चाचा खुशियाँ खैर तो है वक्त ऐसा कुछ ते किस वास्ते सदे जेले बचपन में निकाह कीतो है अभी अपने बिराद भतरीजे नाल हैं ते साकू क्यों सदे? ਖੁਸ਼ੀਆ ਉਹ ਠੀਕ ਕਹਿੰਦਾ ਪਿਆ ਆ, ਕੁੜੀ ਦਾ ਨਿਕਾਹ ਤੂੰ ਮਾਸਟਰ ਨਾਲ ਪਾਇਆ ਆ ਤੇ ਉੱਤੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਰਿਸ਼ਤੇ ਲਈ ਬੁਲਾ ਰਿਹਾ ਆ। ਇਹ ਕੋਈ ਤੇਰੇ ਲਈ ਤਮਾਸ਼ਾ ਹੈ ਯਾਰ। ਖੁਸ਼ੀਆ ਤੂੰ ਚਮਕੋ ਨੂੰ ਬੁਲਾ, ਮੈਂ ਡਾਇਰੈਕਟ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ। ਚਮਕੋ ਜੀ ਅੱਬਾ ਜੀ। ਇਧਰ ਆ ਪੁੱਤਰ, ਆਈ ਤੂੰ ਇਧਰ ਆ ਜਾ ਯਾਰ। ਜੀ ਅੱਬਾ ਜੀ। ਇਹ ਆ ਗਈ ਚਮਕੋ। ਪੁੱਤਰ ਮੈਂ ਬੁਲਾਇਆ ਤੈਨੂੰ, ਜੀ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਬਚਪਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇਰਾ ਤੇ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਭਰਾ ਦਾ ਨਿਕਾਹ ਹੋ ਗਿਆ ਸੀਗਾ। ਹੁਣ ਤੇਰੇ ਬਾਪ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬੁਲਾਇਆ ਹੈ ਤੇਰਾ ਰਿਸ਼ਤਾ ਕਰਨ ਦੇ ਲਈ, ਤੇ ਅਗਰ ਤੂੰ ਇੱਧਰ ਰਿਸ਼ਤਾ ਕਰਨਾ ਆ ਤੇ ਫਿਰ ਪਹਿਲੇ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਭਰਾ ਕੋਲੋਂ ਤਲਾਕ ਲੈਣੀ ਪੈਣੀ ਤੈਨੂੰ। ਅੱਬਾ ਜੀ ਪਹਿਲੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸੋ, ਇਹਨੂੰ ਮੈਚ ਪਸੰਦ ਹੈ? जी हाँ जी हाँ, मैनू क्रिकेट पसंद है ते नाल मैं आप ही क्रिकेट खेडदा। मेरे घर ट्राफियां दी शल्फा भरिया पईन और मेरी दिल्ली ख्वाहिश है भाई जेड़ी मेरी सवानी बने वो पाकिस्तान क्रिकेट टीम में खेदे इंटरनेशनल लेवल ते। अच्छा ਤੁਹਾਨੂੰ क्रिकेट पसंद है? हाँ जी बहुत। अच्छा वाल तो मेरे दिल दी ख्वाहिश पूरी थी नहीं पई है। ਤੇ ਇੰਜ ਨਾ ਕਰੇ ਅੱਬਾ ਜੀ, ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਮੈਚ ਮੇਰੇ ਨਾਲ ਲਾ ਦਿਓ। ਜਿਹੜਾ ਜਿੱਤੇਗਾ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਿਕਾਹ ਕਰ ਲਾਂਗੀ, ਅਗਰ ਇਹ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਿਕਾਹ ਕਰ ਲਾਂਗੀ, ਉਹਦੇ ਕੋਲ ਤਲਾਕ ਲੈ ਲਾਂਗੀ, ਤੇ ਅਗਰ ਉਹ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਆਲਰੇਡੀ ਨਿਕਾਹ ਹੋਇਆ। ठीक है साकू तो कोई इतराज क्या नहीं, पर मैच खेलना किवें है? ਮੈਨੂੰ ਆਊਟ ਕਰਕੇ ਟੈਸਟ ਆਲ। जै ते को आउट कर गिदा ओ जीत वैसी। ਯੈਸ ठीक है जी, ठीक है, मंजूर है, मंजूर है। ਉਹ ਖਲੋਦਾ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ। मंजूर है। ਖੁਸ਼ੀਆ ਇਹ ਕੀ ਤਮਾਸ਼ਾ ਹੈ? ਰਿਸ਼ਤੇ ਐਵੇਂ ਹੁੰਦੇ ਮੈਚ ਖੇਡ ਕੇ? ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ओ ਸਕਦਾ? भाईजान आज का रिवाज चलो है, ओ लोग पैसे दी डिमांडा रखे ने, कोई गड्डियां दी डिमांडा रखे ने, कोई बैंक च पैसे रखवाने दी डिमांडा रखे ने, कोई क्रिकेट दी डिमांडा रखे ने। ए डिमांडा चलदियां पईयां, ए डिमांड सोहनी है। जिले लड़की दी जा ख्वाहिश है फाकू कोई इतराज है दो ते पानी दा पानी। ਜਦੋਂ ਉਹ ਕਹਿ ਰਹੀ ਏ ਤੇ ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਸਕਣਾ? ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮੇਰੀ ਕਿਉਂ ਧੀ ਏ, ਲਾਡਲੀ ਧੀ ਏ, ਜਿਵੇਂ ਉਹਦੀ ਮਰਜ਼ੀ। तेरा कोई इतराज है? ठीक है जी, मंजूर। ठीक है। तेरा छुअर राजी है ते वाल तू क्यों अड़ियल गा अड़ी खत्ती बैठे हैं? ठीक है मेरे पुत्र, करो जो मन दी मर्जी करनी है करो।
आओ जी कितने गेट बैठ चमको जिंदाबाद चमको जिंदाबाद। चलो टीम के बंदे मेरे आओ, आ जाओ आओ। आओ आओ मैदान से आओ हाँ भाई चमको हाँ जी पहले कौन गेट करवावे चल तू करा दे अच्छा नहीं नहीं पहले मैं कराऊं। हाँ तू करवा क्योंकि पहले निकाह भी तेरा थियो है कि नहीं लुसीना ना मार बने त्रै गेंडा ही नहीं चौथी गेंद कहना करवाने था अगर त्रै गेंडा तय ओट कर गी था तू जीत में से ना कर सका वाल मेरी बारी ठीक है चलो भाई ताड़ी मार भाई आजा आजो चल अबे चमको अच्छा दो में मेरी गल सुन लो 3 गेंदा ने ते मैं तो छिक्के ही मारने ने चलो चमको जिंदाबाद चमको जिंदाबाद। चमको जिंदाबाद। ओ ए गांते गसा गांते ए, मेरी गेंद मेरी मर्जी पीछे जाओ तालियां एक थी गई है ओ गंजुआ हाँ करा करा आखिरी गेंद और मेरी बारी चलो मैं तू हार गया गजू ले ला बोल करा भी दे बांदरा अच्छा अब्बा खाली एक गेंद था ये अब्बा मैं ओ खबरकार मैं फंस गई आखिरी गेंद करवावा जो क्यों ना पाओ विच अड़ान गति करे दुआ कर हाँ मलंगी गेंद करवावा आए कारो गुंजरी बाल करा गुंजरी गुंजरी बाल ओ किने होनी है यानी के पक्का सिगरेट पी ते मोड़ बाल करा चलो बेवकूफा रेडी रेडी